वाह, इस कुत्ते ने तो जुलम करे, भाग जा। बड़ा सु लड़ा रहा है, खुले किवाड़ करके सो रहा है। सारे ढोबरेन में मुंह दे गया ये कुत्ता, चाट गया इन्हें। भाई, इस आदमी से तो हद है, मुझे तो लगे इसका मुंह भी चाट के दिखे। मुझे तो ऐसा ऐसा गुस्सा आवे के इन उपलेन को इसके सिर पे मारूं देख। जन्म दुखी है इस घर में मेरा तो। रोटी पो के धरगी तो नू ही, मका भर लेंगे। सुलड़ाया पड़ा, खवा दी कुत्तों को। मैं तो पोणे की ना, आप मरो परे को। कमबख्त में मेरा जन्म भी हो रहा, एक आधा काम करने से तो गए और बिगड़वाता रहे यहाँ। जगह जगह बर्तन फैला के सोवेगा, दिन भर सुलड़ावेगा। जिंदा है या मर लिया? अब तो उठ जा। बकवास ना करे, सो लेण दे। सोने को किसने ना करी, कम से कम ये गेट तो भेड़ लेता। चंबल के शेर को कुआड़ भेड़ के नींद आवे के? पता ना की है, की है? सारे बर्तन चाट गए कुत्ते। कोई बात नहीं। भाई, कैसा शेर पल्ले पड़ गया यू मेरे। दिया कितनी हड्डी नहीं इसमें, और बात करे शेर वेर की यू। खड़ा हो जा, छोड़ दे चद्दर को, खेत में जा रही हूँ, तो जा ऊपर को। जा, कुआड़ ना भेड़िए, थोड़ी बार और लोटूंगा। भीतर घर में सो ले, ये बंदर वंदर फाड़ जाएंगे तुझे। पता ना कैसा आदमी है, इसके कान पे जूं ही ना चलती। भाड़ में जा। अब मरता रह, मैं तो जा रही हूँ। पता ना कहाँ नसीब फोड़ गया मेरा बाप भी। जीण नहीं दे। कुआड़ ही ना भेड़ दिया बस तू। पता ना कितने एक शौक है कुआड़ भेड़न का। हमें नींद खुले कुआड़ आवे। खुले किवाड़ में मर ले तू। ये देखो, शेर बेसुधे, माँ गई, अब होगा अपना काम तो शुरू। हाँ, टिकटॉक बना, टिकटॉक। टिकटॉक नहीं, रील। टिकटॉक का जमाना तो गया, अब रील का आ गया। चल, हो जा शुरू। अरे औरतो, अरे थम जाओ, क्यों थारे शर्म लिहाज नहीं रह रही? अरे नकटो, हमें कहीं उठण बैठण जगह पे छोड़ोगे कि नहीं? चल तू, ये अच्छी नहीं बनी, एक और बना। मैं बनवामा। अरे भंडेलो, जौन सा काम तुम कुआड़ खोल के कर रहे, वो काम कुआड़ बंद करके भी नहीं करना था। देखे ना कहाँ के वीडियो मेकर है। तू डांस कर छमिया, यो चलेगी मिलियन में देख। मैं चलवामा मिलियन में। थारी तो, तुम नू ना मानो। यू चमली का घर है और जीवे ना वो, मर नहीं गया। घर की इज्जत का नाश कर दिया दोनों ने। ए, चल वीडियो बना तू, अब क्या अच्छी नहीं बनी। थम जा मका। ए लकड़ी तू नाच, यो वीडियो जाएगी मिलियन में। थारे तो जितने लगे। अरे तेरी। के बात हुई? देख ले के बात होगी। ये देख ठुमके। अरे मेरे सुसरे, तुम बनाओगे रील? बदमाशी करण ते तो गए, हम इतनी बढ़िया बढ़िया रील बना रहे, वे देख लो, रील बनावेंगे ये। तन्ने चंबल में इतनी इज्जत कमाई, ये सारी का गू गोबर करण लाग रे। इन्हें घर में तो बाहर भगा दे, ना मैं भगामा इन्हें भी। मेरे पर देखे जाता है बदमाशी का झुकता हुआ झंडा। ओए भंडेलो, बांधो अपना सामान और लिकड़ो बाहर घर ते। ठाओ झोले अपने। जिस घर में खुलेआम मर्दानगी नाचे थी, ये जनानी बन बन नाच रहे। कौन सी कंपनी का पैदा हुआ, चल तू। जुलम ही कर दे बा, बिसर नहीं था कुछ। चंबल में तेरे तो बथेरे चेले हैं, भेज दे ना किसी के धोरे। सीख लेंगे कहीं कुछ बदमाशी बदमाशी, ना अंडे के यहाँ भी धक्के खाते हैं ये, डुबो दिए इन्होंने हम। शहर में चंबल ते भी बड़े बड़े बदमाश हैं, वे सारे चंबली के हाथ तले गुली गिरे हुए हैं। हाँ भाई, कहाँ भेज रही है हमें? चुपचाप सामान भर ले, तेरा टाइम ठीक हो तो ट्रेनिंग पे भेज रहे। खर्चा पानी मांग लिए। खर्चे पानी का जिक्र मत कर दिए, नहीं तो ऐसा खर्चा मिलेगा, याद रखेगा। लत्ते भर ले। मेरे फोन की हेडफोन कहाँ चली गई? ढूंढ ढूंढ फटाफट, उनके बिना तो हमारा काम भी ना चले। तावळ कर लो, लिकड़ो चलो, तावळ करो। आगी बात। बंद नहीं हो रही। ए रंगीली बेगम, एक गिलास पानी लाइए। मैं यहाँ पानी पिलाने के लिए भर्ती नहीं हुई हूँ, हिस्ट्री लिखने के लिए भर्ती हुई हूँ मैं। अरे तू हिस्ट्री की राइटर, हिस्ट्री में पानी का जिक्र ना, हैं? लोग तो यहाँ कुएं खोद खोद के पानी पियावे लोगों को, और तू एक गिलास पानी ला के और दो बूंद पानी मेरे मुंह में नहीं गेर पा रही। भूल गी दिखे गुरुजी ने के कही थी, के आशीर्वाद दिया था मुझे, हैं? गुरुजी ने कही थी, जिंगे को लिकड़ जाएगा, मैदान साफ हो जाएगा। मेरे हाथ ते तू ही साफ होती दिखे। ए, के कर रही? छोड़, छोड़, कोई देख लेगा। देख, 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 पैसे। ओ बेटे, ठीक है, ठीक है, दबा ले और चल। बे चल, जल्दी मार ले बाहर को, चल। हाँ, क्या हो गया बापू? सब बताऊंगे, बेफिक्र रहो। थारे लक्षण जो लग रहे ना, ये नाश की जड़ है। बापू, मैं भी चाल रहा गैल, पर एक बार मदानी तै फोन मिला के नू बूझ ले, उसकी फुर्सत भी है के? उसकी फुर्सत नहीं पाया करती, वो तो हर टेम किसी न किसी को दबे रहे। एक बार फेर भी मिला लो। हाँ, हाँ, ले फोन मिला दूंगा। ए, छोड़! Phone, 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 phone. छोड़ दे। गुरुजी का फोन है। ना छोड़। गुरुजी का फोन है। हाँ जी गुरुजी, प्रणाम। यू ही एक ऐसा इकलौता चेला मेरा, जो हर टेम किसी न किसी को दाब के रखे। हाँ जी गुरुजी, दबा रखा। सुन लो। दबा रखा, थारी दया, थारी दया ते दबाए रखा। मदानी है कहाँ? गुरुजी, अड्डे पे ही हूँ, अड्डे पे ही हूँ। अड्डे पे? ठीक है, आ लिए हम। जल्दी आ जाइयो, जल्दी आ जाइयो। हाँ। चलो तावले। यू झोला सामान धरवा देने का, लत्ते पत्ते घलवा दिए इसमें। अरे अपनी माँ के लत्ते भर लिए होंगे इन्होंने। ओए, धरो झोला। रोटी लत्ता सब मदानी देगा। हाँ। बदमाशी का सेंटर खोल रहा वो। हाँ, आओ इब। चलो। चलो इब। हाँ। देख, देख क्यूकर कर रहा। आ जाओ, साइड साइड आ जाओ। अरे इधर को मत चलो, इधर को मुड़ लो। क्यों? क्यों? घने कुत्ते इधर, फाड़ देंगे। सही कह रहा यू, मैं भी आज कट्टा नहीं ले रहा। मैं थारी इसी बात ते तंग हूँ। अरे खाली हाथ चलना छोड़ दो, मेरी जेब में भी कुछ न कुछ पड़ा पा जाएगा। पाट दिए दांत। ईब नहीं है, पर मैं छोटा बड़ा कुछ न कुछ लेके चलूँ हर टाइम। आगे तै कहण का मौका नहीं आण दूं। आना नहीं चाहता बिल्कुल भी। दिक्कत तो कुछ है ही ना। बापू, पुलिस खड़ी आगे। ठीक कह रहा तू, पुलिस तै मुठभेड़ ठीक नहीं। आ जाओ, चलो। और चलो, चलो। आ जाओ, भीत पे उतर जाएंगे निंगे को। ओ लकड़ी, तुझे पता वो पुलिस वाला कौन था? ना भाई, मुझे ना पता। वो जमादार था और नाली साफ कर रिया था और ये उससे डर गए। चल, चल, चल। देख, आई। ऊपर चल रहा। आगे को मार। अरे बापू। हाँ। यू के लिख रहा? सावधान, आगे मदानी का इलाका है, आगे पीछे खतरा है। इलाका तो इनते शुरू है, खतरा जरूर है, पर म्हारे नाम का कोई खतरा नहीं। अरे इनने लिख के रख्या, अंगली पकड़ पकड़ के सिखाया लिखणा, इतना जी दे के पढ़ाया, फिर भी मात्रा गलत। चलो कोई बात नहीं, म्हारे लिए कुछ खतरा नहीं। चलो। चलो। आगे घोल लो। ए लो, आगे अड्डे पे। ठाठ हो रे भाई। ये देखो, किला बंदी। नू हो बदमाशी, माणस वहीं सुक्के पां पीटे। रुको, ये मदानी का अड्डा है, क्यों मौत को दावत दे रहे हो? अरे, देख, कहीं ना कहाँ का डाकूची है, तू यमराज को नहीं पिछाण रहा। पर बदमाश तो यू भी छोटे बड़े, मोटे ठाडे, काले धोले, लाल हरे, लीले पीले सारे ले रहा। चेला तेरा बा पूरा मुकैम्बो है बापू। ठीक कह रहा तू, चंबल में मैं यही तो बात सिखाई ने। आज काम आ रही मेरे, आओ अड्डे पे, मैं ही तो ले चलूंगा तुम्हें। अबे चल आगे को मर जा। कोई गिरीश निरोल ही नहीं रह रहा। मैं तुम्हें इतने बड़े बदमाश बना दूंगा, इतने बड़े बदमाश बना दूंगा, मैं ही नहीं सोचा कितने बड़े बदमाश बना दूंगा। ढंग तै करो। यहाँ सुधरेंगे ये। यू है बापू देख माहौल, यहाँ सुधर जाएंगे ये। यू ही तो माहौल चाह रहा था मैं। बिल्कुल। बेबी को बेस पसंद है। देख भाई, यो है अपनी बिरादरी का आदमी। चल बनावे रील। चलो। To, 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 to. Baby को बेस पसंद है जी। हाय ब्रो, रील बनाते हो? बेबी को बेस पसंद है। To, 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 to. Baby को बेस पसंद है। अंगूर। अरे कलिहारी, उन्होंने तो मरोड़ा ही था, तू तो तोड़ने पे लग रही। कर मालिश। बहुत होली तेरी मालिश, जाके लूट के लेके आ कुछ, चल। अरे ऐसी दोपहरी में कहाँ भेज रही है तू मुझे? कोई ना मिले ऐसी दोपहरी में, बिरान हो रहूंगा मैं। सारे सीजन तू ठाली पड़ा है, बदमाशी का तो तन्ने गोबर कर रखा। जा, चला जा। जाने को मैं नाट थोड़ी रहा हूँ, बल्कि तू मुझे जाने को कह रहा है, मुझे बहुत शर्म आवे। शर्म ही तो ना आती तुझे? तुझे शर्म के मारे ही तो ना बता रहा मैं। इन्होंने मेरी दही तोड़ रखी है, नस नस चसक रही है मेरी। तू बकवास ना करे, जा चुपचाप चला जा। अभी जाना पड़ेगा के? मैं सोच रहा हूँ 4 बजे चला जाऊंगा, मेरे में गर्मी बहुत है, थोड़ी ठंडक सी पड़ जाएगी। 4 बजे तक तू यहाँ करेगा के? काम की कमी है के मेरे धोरे? इतने केस मेरे मर्डर के पेंडिंग पड़े हैं, कितने अपहरण के केस पेंडिंग पड़े हैं, मैं उनकी प्लानिंग कर लूंगा। सारे काम आज ही करेगा? अरे आज काम नहीं करने, पर दिमाग में तो राखने पड़ेंगे ना। तेरा दिमाग अभी ठीक करूं के? ना ना, उसकी जरूरत ना है, मैं जान लग रहा हूँ। तू एक काम कर, मेरा हैट पकड़ा, इसके बिना तो मुझे कोई पिछाने ही ना। ले पकड़ इस पिछान को। अब वो भी पकड़ा। अरे कुलक्षणी, सीधा दांतों पे मारा है, तोड़ दिए मेरे दांत। अगर ना टूटे तो अभी तोड़ूं? यस सर। रंगीली, नोट कर, आज की घटना नोट कर। और तू एक आखिरी बात और बता, मेरी आंखों में झांक, नू देख, इनमें लहू उतर रहा है के? हाँ, देख, ना रे बहरे। अब जा रहा है यहाँ से या नहीं? जा। जा रहा हूँ, नोट कर लिया। चलो। जा रहा हूँ, चल। सर, ये भी लिखूं? यू देख, ओए। इसका जलवा है यो, म्हारा बाप है यो। गुरुजी। गुरुजी, चंबली गुरुजी। या कुछ ताकत का एहसास तमें? गुरुजी, चंबली गुरुजी। मैदानी भाई, तम खड़े हो और बैठ के बात करेंगे, आ जाओ। नहीं, मैं तो गुरुजी के श्री चरणों में ही बैठूंगा। चरणों में तो इनके सभी रहना है, इन चरणों में तो जो ऊपर उठा वो ऊपर ही उठ गया, कोई दिक्कत नहीं, चरणों में तो तुम्हें रहना ही है। आओ, बैठ के बात करेंगे, आओ। नहीं, गुरुजी की महिमा बहुत गजब है। चंबली गुरुजी की जय। चंबली गुरुजी की जय। चंबली गुरुजी की जय। मैदानी, ये तेरे दो छोटे भाई, सुगड़ी और लकड़ी। अच्छा। बदमाशी के कीड़े इनमें तो खत्म ही नहीं। तले को नाड़ करके चले। हैं। कुआड़ भेड़ के सोवे। ओहो। बीरबानी के लत्ते पहर के बीरबानी वाले गाने पे नाचे। बस गुरुजी, ज्यादा मत कहो, मेरे पै आगे सुनी नहीं जा। तमने मुझे मैदानी बना दिया, मैंने थारा जलवा देखा है। और चंबली के घर में ऐसे कीड़े, शर्म आनी चाहिए, हैं? मैदानी भाई, गर्मी तो म्हारे खून में इतनी है, एक बार मुर्दे कै चढ़वा दे, वो भी खड़ा होके नू कहेगा, बता किसे फोड़ूं, पर पता नहीं लजावा म्हारे कहाँ तै होगे, म्हारे बापू का नाम डबो दिया नूने। इब थारा सहारा है बस। अर नू ही है, गुरुजी ने हमें कैसे कैसे गुर सिखा दिए। देखो कितना बड़ा अड्डा। गुरुजी, बताओ फिर मेरे लिए क्या आदेश है? बस मैं नू चाहूँ, इनकी आंखों में, इनके दिल में, इनकी चाल ढाल में, इनकी हर बात में बदमाशी चमकणी चाहिए। बस नू समझ लो गुरुजी, यू काम होगा। इन्हें तो मैं ऐसे बना दूंगा, इन्हें देख के माणसों की पतलून गिल्ली होवेगी। थारी जो खानदानी बदमाशी है, वो आसमान चूमेगी, आसमान। इन्हें तो मैं ऐसा बना दूंगा। बस मैं नू ही चाहूँ, इनको देख के, इनका नाम सुन के लोगों के लत्तों में मूत लिकड़ना चाहिए। ऐसा ही होवेगा गुरुजी, ऐसा ही होवेगा। इन्हें तो मैं ठोक ठोक के और बज्जर का बना दूंगा, बज्जर का। जितनी तेरी मर्जी हो, कूट कूट के उतना मसाला भर दे इनमें, इनका नाम हर थाने में दर्ज हो। इनकी तो रूह भी बदमाशी बदमाशी कहवेगी। गुरुजी, कट कट बोल रहे हैं, प्लेन हुए पड़े, प्लेन। नाड़ घुमा ले। गुरुजी, फ्री हो रही है, फ्री। हट। तू आ रे। गुरुजी, ग्रीस है ही नहीं। बेकार। गुरुजी, दम है नहीं। मैदानी, जितना चाह, जैसा चाह, ऐसा मसाला भर दे इनमें। गुरुजी, तम चिंता मत करो, इन्हें कूट कूट के ऐसा बज्जर का बना दूंगा, ऊपर ते फेंक के दिखाऊंगा तुम्हें, फेंक के। यहाँ गड्ढा पड़ेगा जहाँ तुम खड़े हो। बस, बस, यू करवा दो मैदानी भाई आप, और कुछ नहीं चाहता हमें। कसी है बापू? बिल्कुल, बस हम नू चाहां, इनके नाम ते लोगों का मूत लिकड़े। इस बात की मेरी गारंटी है। लिख। Yes sir. लिख ले। Yes sir. बापू, यू काम चोखा हो गया, इब इन दोनों ते भी हम बेफिकर हुए। अरे बेफिकर के न्याम हो गए, अगले ने एड्डी ते चोटी लो दाब भींच के देखे, जिब जाके भर्ती करे। आ साहब, जब महीने दो महीने में इनके भी धोरै बदमाशी का कुछ मेडल सैडल हो जाएगा। अरे मेडल चौदह सौ पर ना हो, पर एक रिकॉर्ड तो बणै बालकों का। बिल्कुल सही कह रहे, म्हारा भी किसी को बतातू जी लगेगा कि इनके धोरै भी कुछ हो गया। बिल्कुल, अरे थाने में नाम जागा, एक रिकॉर्ड बनेगा बालकों का, म्हारा भी लोगों को बतातू जी लगा कि म्हारे भी बालकों का नाम है। ऐसा कौन सा थाना जिसमें मेरा नाम ना हो? एक भी थाना ना। देखे ना वे बिलोटने से कैसे साले ढेठे बना रखे। ऐसे ही म्हारे वाले हो लिए जावा। हाँ, घणा बढ़िया काम कर दिया। हाँ। अरे रे रे रे। तेरी स्टाइल है मेरा। हाँ, मैदानी का स्टाइल। आई। अब सुनियो शेर की दहाड़। सर, बहुत अच्छे। Sir, once more. Don साहब, एक बार और। डॉन भाई, पॉप करो, पॉप, पॉप। हप। समझाता क्यों नहीं ऐसे, हैं? डॉन की गैल सेल्फी ले रहा है। जी ए सर। रंगीली बेगम, लिख ले कुछ। खड़ी है, पेन पकड़ो। Yes sir. तू हमने शो पीस की ना खड़ी नहीं कर रखी। हिस्ट्री लिखी जा रही है, you history. Yes sir. पल पल की घटना रिकॉर्ड होनी चाहिए। बिल्कुल सर। हाँ। और सुन रहे हो, जब मैं उंगली दबाऊं ना, तो जीभ लिकाड़ के चीखना है, हैं? आदमी की सबतै पहले मैं जीभ लिकड़वाया करूं, सुणे? थारा तो बदमाशी का लेवल ही घणा डाउन है। थारे में तो बिल्कुल कीड़े है ही नहीं, बिल्कुल कुएं में पड़े हो। फिर हम आगे कैसे बढ़ेंगे जी? मुझे फॉलो करो। सरकार के धोरे बजट नहीं है, नहीं तो मेरे पे भारी इनाम अब तक बुल चुका होता। और मैं नू चाहूं, सरकार थारे सिर पे भी इनाम धरे। हाँ। ओए, तुझसे क्या कही थी? तू गया ना अभी तक? ये कैसे पकड़े खड़े हैं तुझे? ये मुझे पकड़े नहीं खड़े, मैंने इन्हें पकड़ रखा है। मैं इन्हें बदमाशी के गुर सिखा रहा हूँ, बदमाशी के। गुण वुण बाद में सिखा लिए, पहले जो काम था वो कर, चल। मैं तो जान ही तो लग रहा हूँ बस। चलो भाई, थारी आज तै ही ट्रेनिंग शुरू कर देंगे, चलो। अभी तो हम फ्रेश भी ना होए। वाह गुरुजी, के मसाला छोड़ गए तम मेरे धोरे यू, हैं? ऐसा है, तुम तैयार रहो, तुम्हारी ट्रेनिंग कल से शुरू। ए रंगीली बेगम, चल चल। सजना है मुझे, सजने के लिए सजना है मुझे। अजी मैडम जी, टिकटॉक बना रहे हैं। यू क्या होवे? अजी मैडम जी, फिल्म बना रहे हैं, फिल्म। लोग देखेंगे, लाइक करेंगे और हम स्टार बन जाएंगे। Tan tan. देखो, मैं भी तो कहूँ, क्या है यो? कमरिया नाचूंगा, नाचूं, कमरिया ना। ओए, पीछे। पकड़। टुकर टुकर देखते हो क्या? दिल में उतर के देखो ना। तड़के के गए हुए हैं, पता नहीं दिन में चारों कहाँ को मरते फिरे हैं। इन्होंने भी मेरा जन्म ही दुखी कर दिया। ना तो खुद ही कुछ करता, ना इन बालकों को कुछ काम इल्ला सिखाता। नाश कर रखा है इस घर का। भला मैं अकेली कहाँ तक फाफड़े न पीटूंगी? अरे कहाँ धक्के खाते फिरो हो तुम दोनों? तुझे तो नू ही दिख्यो जा धक्के खाते हांडे। अरे ना उन दोनों की, पता कहाँ है वे? अरे माँ, उनका दाखला कराण के लिए हांडते फिरे। हो गया दाखला? दाखला? ऐसी जगह दाखला करवा दिया, तू राजी हो जाएगी। थोड़े दिन में देखिए के रोला पड़ेगा गाम में। इब तू रोटी खा ले ना तो मैं पिछोड़ दूंगा। बेरा ना के सह सह झूठा है। आज तो तेरी माँ घणी राजी सी लग रही। बापू, राजी लाग रही होगी ना लाग रही होगी, तू जानता हो इस बात को तो, हम नहीं जानते। अरे राजी क्यों ना होगी, वे दोनों बढ़िया जगह दाखिल होगे, तेरी बढ़िया तफरी गाम में, जिसके चाहे उसकी टेक दे, और हमें चाहिए के था? कुछ भी ना, इब तो सपोर्ट और ठाडी हो जाएगी। हाँ। वे किसी लायक नहीं थे, ठाडे बदमाश हो जाएंगे, इब तो सारी दिक्कत ही खत्म हो जाएगी। इब चाल लगा बदमाशी में नाम गाम गुआंढ में सुधार के। मेरा करया है मेरे आगे आ गया। बिल्कुल। अरे जितनी थारे पीछे करी कुबात सुबात, वा सारी ठीक होगी। बिल्कुल। इब देखियो कैसे लगेंगे पोस्टर बड़े बड़े। इब लो मैं अकेला ठा रहा था नाम को, इब ये भी ठवाऊंगा, इब तीनों मिलकर हम थारा नाम टेक देंगे और ऊंचे। इब तू देखिए, इज्जत और शर्म तो ऐसी बैठ जाएगी लोगों के दिमाग में, वे तो बगल को लिकड़्या करेंगे हमारे। डर तो पहले तै बैठ ही रहा। यही तो बात चाह थी, या नहीं समझती इन बातों को। इसे समझाओ तुम ही। गोली लिकाड़। ये बंदूक की गोली दे रही है मुझे? नू तो देख लिया कर मैं कौन सा हथियार लेके चला हूँ। मैं लाया हूँ राइफल, मुझे ये गोली दे रही है। 303 की लानी थी। Sorry sir. लूट की तारीख नोट कर, नोट कर। आज की तारीख में लिख। Yes sir. आज इसी तिराहे पे लूट मचानी है मुझे। आज का दिन स्वर्ण अक्षरों में लिखा जाना है इतिहास में। लिख। Yes sir. कुछ नहीं छोड़ना आज, बस कोई फंस जा। कच्छा तक लिकाड़ के ले जाऊंगा, कोई फंसे तो सही। कच्छा भी मेरा खराब ही हो रहा है, काम आवेगा। तैयार? जी सर। सर जी, 1 घंटा हो गया, अभी तक कोई नहीं आया। नोट कर लूं? कर। सर, मुझे आसान नहीं लग रहा कि आज हम किसी को लूट पाएंगे। जब तू ऐसी भाषा बोलेगी, लूट काहे में होगी, हैं? चल अपना काम कर। आसान नहीं लग रहा सर मुझे। तेरी खोपड़ी उड़ाऊं के? सरदार, फिर चलें अड्डे पे? मैदानी खाली हाथ नहीं जा सकता, लूट तो होगी, जरूर होगी। एक काम करो, यू खेत देख रहे हो, दो दो चार चार गांडे तोड़ो इसमें तै, इन्हें ले चलो, ठीक है? नोट कर। सर, वो नोट कर, आज की तारीख में मैदानी ने गन्ने के खेत को तहस नहस कर दिया। Yes sir. चलो। छुरिया चली दिल पे। देवर जी गुस्सा लेवे ससुराल दी। ये देखो। कितनी बनाई है? चार बनाई, दो अपलोड कर दी जी, दो बच गई। ए रंगीली, नोट कर। Yes sir. Yes sir. इनका आज का प्रोडक्शन चार। Yes sir. दो डिलीवर्ड, दो स्टॉक में। Yes sir. ए, तम यहाँ रील बनाने में लगे हुए हो? गुरुजी तुम्हें कितने विश्वास के साथ यहाँ छोड़ के गए थे? के जवाब दूंगा मैं उन्हें? मेरी सोनिया की गैल तूने बना दी एक आध रील। मैं तुझे कुछ ना कह रहा, मैं तो इनकी खाल उतारूंगा। गुरुजी कितने विश्वास के साथ इन्हें छोड़ के गए थे। मोर बनाऊंगा इनका मोर। बदमाश बनने आए थे, भांडगिरी कर रहे हैं। कर नोट। Yes sir. हैं? फोन दे उरे को। कहाँ है फोन? फोन दे, फोन दे, फोन। चल। सर, ये भी नोट कर लूं? सब कुछ नोट कर। Yes sir. History लिखी जा रही है, हिस्ट्री। Yes sir. Don भाई, मेरा फोन भी नोट कर लो। ओए। निकलो रहता। टिकटॉक, टिकटॉक, बना टिकटॉक, टिकटॉक बनाएंगे। अरे भैया, आज मिर्च प्याज छोंक लूं? हाँ माँ, मिर्च प्याज छोंक लो। के सोहनी सोहनी मिर्च लगे, तोड़ूं? हाँ, तोड़ लो। के छुकवा रहा? प्याज मिर्च खाऊंगा बापू आज। असायरा का फोन को धर, अखबार में देख, कुछ म्हारे वाले बदमाशों के बारे में भी आण लगेगा थोड़ा घणा। अरे, इब तो आ ही गया होगा। इब तो चौगरदे को अपहरण, लूट, डकैती, मर्डर, फिरौती होए हांडे। इब तो मैदानी कहीं ना कहीं भेजण लाग गया होगा छोटे मोटे मामलों में उन्हें। चाह तो भिजवा तो हूँ। जरूर पाऊंगा कहीं ना कहीं कुछ उनका भी करया हुआ इसमें। एक न्यारा पन्ना सा आवे, उस पे देख, उस पे हमें सारे बदमाशों के नाम। ये पन्ना वो, इसमें कहीं कुछ नहीं। अरे बापू, यूं देख, यहाँ तो भांडगिरी हो ही रही थी। वे तो यहाँ जौन सी भांडगिरी करे थे, वहां भी ये रील पे लाग रहे बनाण। वे ना सुधरेंगे कभी भी, वे तो लूल के लूल ही रहणगे। नाश ही कर दिया बिल्कुल। इतनी उम्मीद तो छोड़ गया था मैदानी के धोरे। वहां भी भांडगिरी चल रही, रील बन रही। बापू, न्यू नहीं चालै काम, फोन करो उस मैदानी को भी। फोन नहीं, जाना पड़ेगा। इतना भरोसा करके तो छोड़ गए थे। ये अच्छा चस्का लग गया। अरे सुन, जुत्ती तो पहर ल्यूं। पहर रखी जुत्ती तो, आ तू। के जुत्ती, दिमाग खराब कर दिया। न्यूए फिरियो धक्के खाते, थारे बस की ना करके खाणा। चल दिया फेर, ना खुद करे ना इसे कुछ काम करण दे। चल लगाए फिरे जा गैल। के छोंकूं मिर्चन नै, फूकण दे परे। फोटो से छप रहे हैं इसमें। सारे नशे मेरे सामने हल्के, बड़े बड़े दिल मेरे सामने छलके। सारे नशे मेरे सामने हल्के, बड़े लकड़ी, तू वीडियो बना। हेलो गाइस, मेरे टिकटॉक के फॉलोवर। अबे टिकटॉक पे नहीं, रील बोल, रील। हेलो, तुम मेरे चील के फॉलोवर, आज मैं अपने इस हाथ से इस पत्थर को तोड़ने वाला हूँ, तो अपनी निगाहें जमा कर रखिएगा। मम्मी। अबे क्या हो गया? टूट गया। टूट गया बे साले, ये तो नहीं टूटा। अबे साले, हाथ टूट गया। हाथ टूट गया? भाई, हम तो केड़े फंस गए यहाँ, और पता नहीं बापू के चाह रहा हमसे, और ये डॉन पता ना के सिखाना चाहवे, जब हमसे यो काम ना हो रिया तो। ओ भाई, हमारा तो रील का सारा काम बिगड़ लिया, अब रास्ता क्या है? भाई, हमें तो यहाँ से निकलना पड़ेगा, जब इस माहौल में हमारा जी सा ना लग रहा तो। भाई, कोई रास्ता तो बता। तू घर चल। भाई, बापू मारेगा। देखा जाएगा, तू घर चल। भाई, चप्पे चप्पे पे पहरा लगा पड़ा है। अरे, पहरा भी देखा जाएगा, चल तू चल। चल, चल। चल। आराम से। चल, चल, चल। चल, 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 आराम से, आराम से, आराम से। हाँ। औरत हूँ औरत, ये सबने कहा है, समझ सके ना ये क्या बला है। ए, आराम से। एक काम कर, वहां से नहीं जाते, कोई देख लेगा, तू हैक को कूद जा। रुक, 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 तू यहीं खड़ा रह, हाँ, मैं नीचे जाता हूँ, मैं नीचे जाके रील बनाऊंगा। और वीडियो बना। हाँ। अरे, हाँ। आ जा। कैमरा ऑन कर, रील बना री। हाँ। हाँ। चालू, चालू, अबे चालू हो गई। मेरे बिना तू जी के दिखा दे, कदम दो कदम भी चल के दिखा दे, मिटेगा जहां से। बन गई, वीडियो बन गई भाई, रील आ गई। साले, हाथ तो टूट गया, टांग भी तूने तुड़वा दी। औरत ये सबने कहा है, समझ। दिखा कैसे बनी? अरे यार, कैमरा तो ऑन ही करना भूल गया। धत साले, यहाँ मेरी टांग टूट गई और तू कैमरा ऑन करना ही भूल गया। कोई बात नहीं, इतना तो सही लगा मेरा भाई। आराम से। मेरे बिना तू जी के दिखा दे, कदम दो कदम भी चल के दिखा दे, मिटेगा जहां से बच ना सकेगा, मिटेगा जहां से बच ना सकेगा, मैं हूं तो तेरी दुनिया जवां है। गुरुजी। उरे को ये के ड्रामा चल रहा है यू? मार इनका। मैदानी के बच्चे। जी गुरुजी। तजे मैं नू कहा था, बीरबानी की इज्जत करिए। तू नचाण लग रहा है यहाँ। तै सारी बदमाशी को बदनाम कर दिया। यूं ही समझाया था मैं तुझे। गुरुजी, तमने मुझे जो समझाया था, थारी बताई हुई मुझे एक एक बात याद है। तमने मुझे कही थी, मैदानी बीरबानी की इज्जत करिए, उसे नचाइए तो कदी मत। और जो बीरबानी अपने नचाने पे आगी, तो फिर तुझे कोई नहीं संभाल सकता, किसी के संभाले ते तू संभल ही नहीं सकता। तमने गुरुजी मुझे नू भी बताया था, अक इस दुनिया में जितने बदमाश हैं, वे सब के सब बीरबानी को नचाने की वजह ते बदनाम हुए हैं। गुरुजी, यो सारा करा धरा इस गैंगस्टर का है। गैंगस्टर! You gangster. Gangster के बच्चे हैं। मर गया गुरुजी, बहुत बढ़िया काम करा। नचवाओ बीरबानी को। गुरुजी, छोड़ दो। हाथ अड़गा रख बापू, हाथ अड़गा रख, मर जाएगा। गुरुजी, इबके माफ कर दो, दोबारा गलती नहीं करूंगा। गुरुजी, माफ कर दो, गुरुजी, माफ कर दो। चल, निकल जा। जा, टल जा। छोरी, तू हंस रही? सॉरी गुरुजी। तै नाचण के नाम का जन्म ले रख्या। एक बात बताऊं, अपने नाम को पिछाण, दहला दे दुनिया को, तेरी इज्जत होगी, सब डरेंगे तेरे तै। और तू नाचण लगी, शर्म नहीं आती तुझे? सॉरी गुरुजी। सॉरी गुरुजी। बापू, ये सारी बात तो छोड़, हाँ। पहले वा बात कर जिस काम के लिए हम यहाँ आए। ओए मैदानी, कहाँ वे गुंडे? वे दोनों तो भाग गए। भाग गए? हंस रहा तू? नहीं गुरुजी, मैं उस बात पे नहीं हंस रहा, मैं तो नू हंस रहा, गलत कहगी। मैंने थारे कहे अनुसार उन्हें शिक्षा देनी शुरू करी थी और दाब दे के शुरू करी थी। पहली दाब में वे सीख गए। लिकड़े हैं आज पहली दफा अड्डे तै। राका भाई, एक आध दिन में किसी ना किसी घटना को अंजाम देंगे, किसी ना किसी अखबार में उनका फोटो आवेगा। हाँ। बापू यही तो चाहवै सां मैं। इस बात को तो सुन के मेरी आत्मा राजी होगी। गुरुजी, उनका नाम थाने में पहुंचेगा और दिखे या तो सरकारी आदमी आके शुभ सूचना देगा या फिर सूचना लिखित में आवेगी। मैदानी भाई, ये बात तो ठीक है, पर नू बता दो, वीडियो आन लाग रही, तैं भी बनवान लाग रहे के? वीडियो मैं नहीं बनवा रहा, मैंने तो अपने अड्डे पे वीडियो बैन कर रखी है ना, कर रखी नहीं? हाँ, मैंने बैन कर रखी। वो कुछ तै, उस तै अड्डे की सीक्रेसी लीक होवै। ठीक, उन्होंने छुप के बना ली। सर, नोट करनी है ये बात? अरे तू के अंडे सेने को बुला रखी है हमने यहाँ, नोट कर। बापू, नू तो ठीक है, फिर तो जो हम सारे वही होने लग रहा। बस, बस, वही होने लग रहा। आज एक काम करेंगे, मिठाई लेके चलेंगे। परमात्मा ने उनकी सुन ली, बस अब सब ठीक हो जाएगा। बस गुरुजी, आशीर्वाद और दे जाओ। बस, हो जा खड़ा मेरे शेर। तैं कर दिया अपना काम, बस इब भगवान की दया तै देखो के इनाम सिनाम बुलाए उनके। ठीक है गुरुजी। ठीक है मैदानी भाई। चल, करो अपना काम। ठीक है। फिर देखें परमात्मा के लगावे उनका काम। बचगी जान, तू नोट कर। Yes sir. इतिहास लिखा जा रहा है, इतिहास। Yes sir. History. Yes sir. Picture बनेगी इस पे एक दिन। Yes sir. चलो रे ओए, गाना। थारा बाप वहाँ छोड़ गया तो तम वहाँ कैसे ना रुके? क्यों कैसे ना रुका? हैं? और वो तो तुम्हें ढूंढने गया, और वो तो तुम्हें ढूंढने गया, हैं? जिस काम के लिए वो हमें छोड़ के आए, वो काम हमसे ना होवे। कितना ठाड़ा काम है वो, कितना ठाड़ा, अरे कितना ठाड़ा काम है वो। हैं? अरे तुम यहाँ क्यूकर? देख ले, ये मरे पड़े यहाँ। अरे, तुम दोनों घुग्गू से हाथ जोड़ू खड़े हैं यहाँ से। दिमाग खराब कर दिया तुमने। बन गई रील, हम के के सपने देख रहे। इसमें मार पांच चार, कुछ है। मार, जितने लगे थोड़े। देख, तुम गलत है, टिक्की बिंदी हो लिया तू तेरी खातर। ये चौथ शर्म नहीं आती। अलाकरण कर दिया उन्होंने। के करे हम? बदमाशी। म्हारे से ना होवे। क्यों ना हो थारे पे? पिताजी, बिल्कुल ना होवे हम पे, हमें ही तो पता है हम कितने पानी में हैं। इन्हें ना घर की इज्जत का ख्याल। ओए, मेरी एक बात ध्यान ते सुन लो, इज्जत ते जीना सीख लो। इज्जत मिले बदमाश को, पैसे वाले को, समझ गए? मन्ने मरने सीख रहे तो कहीं और भेज दे। अरे तू ना कहीं भेज ले, बदमाशी तो सीखनी पड़ेगी, वा तो हर काम में काम आवेगी। सीख लो बदमाशी, ना कोई और सिखा देगा, फिर घणी महंगी पड़ जाएगी। पुराने घाव क्यों की रोद रहे हो तम? जो बात बीतगी सो बीतगी। तन्ने नी पता, कुछ घा कुरेदने बढ़िया रह जा, उन्हें ताजा रखना जरूरी है, वे भरने नहीं चाहते। ठीक है, तो ना फिर भेजो चंबल में। हम ना जावे चंबल कंबल में। कंबल में ही बड़ेगा मूर्ति, पता ना क्यों जाना चाह चंबल में। तो मेरी भी एक बात सुन लो कान खोल के, हम इस घर में बड़े प्यार से रहवे और बड़े खुश है, सब कुछ था म्हारे धोरे, पर एक दिन मैचिंग आले सूट, कढ़ाई आले सूट। ताऊ, कैसे कैसे सूट ले रहा? सूट बहुत बढ़िया ले रहा, वो देख लो। आ जा तो अंदर दिखा कैसे ले रहा। नवी नवी ढाल के। देख ले लंबरदारनी, नवी नवी ढाल के बहुत ही बढ़िया सूट हैं। ओ, तो दुपट्टे भी ले रहे? हाँ, उन्नी देख, बहुत बढ़िया सूती है सारी। दुपट्टे तो ठीक ले रहे। सूती है वो बहुत बढ़िया। अब तम बैठ जाओ। ले चौधरण, बैठ जा। आज तो बोनी भी नहीं हुई, ले ले जो कुछ तू ले बढ़िया। ले, ले, लंबरदारनी, यो रंग देख, यो तो तेरे बहुत जोर का खिलेगा। ताऊ, हरे रंग का तो मेरे पे धरा। और देख ले, ये तो सब ढाल के रंग हैं। इसके पैसे बताओ तुम, ठीक, यू सही लग रहा मुझे। इसका कपड़ा बहुत बढ़िया, यो भी तेरे बढ़िया लगेगा। पिछली काल में 80-80 के दिए, पर यो तेरे 75 का लग जाएगा। ताऊ, यू गठिया सी खोल के और दिखा, इसमें कैसे कैसे? इसमें तो बहुत बढ़िया ढाल ढाल के ढेर सोहने हैं। तो बढ़िया ही दिखाओ फिर, इन्हें क्यों दिखा रहे? इसके रेट कुछ ऊंचे हैं। यो देख, कटोर का सूट है, बहुत जोर का। यो देख कितना सोहना, यो देख। यो देख ले, समझ में आता हो। मुझे तो यो ही अच्छा लग रहा है, इसके पैसे बता दो। देख लंबरदारनी, यो लगेगा एक ही दाम 75 रुपए का, एक आना भी कम नहीं लेने का। अच्छा ताऊ, एक बात बताओ, नाज भी ले लो? नाज कहाँ ढोता फिरूंगा, पीसे ही ल्या दे। चल ठीक है, लाऊं। ये दुपट्टे भी लेऊंगी, इनके भी बता दे रेट। ये 35-35 के ये हैं। ए ताऊ, महंगे कह रहे तम तो रेट। महंगे नहीं, लत्ता देख, मलाई सा बिल्कुल और सूती है। मैं तो 50 रुपए दूंगी दोनों के, और 75 रुपए सूट। कुल मिला के दोनों, तीनों के 125 रुपए दूंगी। लंबरदारनी, हैं तो थोड़े, जिब तेरा जी नहीं मानता, चल दे दे, मेरी बोहनी हो जाएगी। चलो ठीक है, ला रही। 100 रुपए धरे थे मैंने इसमें, कहाँ गए? लत्तों की तह में तो ना रह गए? हूँ तो भुलक्कड़ी, धर के भूल जाऊं। ताऊ बाहर बैठा, पता ना पैसे कहाँ धर के भूल गई, भी ना मिल रहे टाइम पे। इसमें देखूं, इसमें तो ना धरे, इनमें भी ना है। ये मन्ने भला बैठाया, पैसे मिल रहे ना, अब के जवाब दूं? कोई चीज टाइम पे मिल नहीं सकती मेरे नाम की तो। इसमें के है? अरे इसमें के धरा, बड़ा वजन सा हो रहा। के धरा इसमें? हे भगवान, इनने तो बंदूक धर रखी। कहाँ से लाके धर ली इसने ये ते? और दो दो धर रखी है लाके। अरे इस आदमी को डर ना लगता है? भाई वो आदमी घर का नाश करेगा। दो दो धर रखी इसने तो ला ला के। हैं? और मुझे पता भी ना है। इसने करवा दी नाश, गई ना मरने के ढंग। यो आदमी पता ना मरवा के छोड़ देगा, यो खुद तो मरेगा, हमें भी मरवावेगा। हे भगवान। क्या बात नंबरदारनी, उदास सी क्यों होगी? ताऊ, मैं फेर लेऊंगी। ऐसी क्या बात होगी? ना, बात तो कुछ भी ना हुई। पैसे ना हो फेर दे दिए, त्योहार के दिन क्या पहरेगी? अपनों को सिमा ले। चलो पैसे ठीक बता दो तो। लंबरदारनी, पीसा एक भी कम नहीं होने का, पर लंबरदार देखते ही राजी हो जाएगा। पर लंबरदार है कहाँ? लंबरदार? हाँ, दर्द दिल की दवा मिली न कहीं और। अबे मेरी पी रहे हो तो वाह वाह तो करो। वाह, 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 वाह। दर्द दिल की, फत्तू। हाँ भाई। अरे सही से ढंग से दबा। मैं तो मका कहीं मांस फांस ना पिट जा भाई का। अबे। अबे, इसे कंधा समझ के नहीं, मेरा गला समझ के दबा। अरे भाई धर्म सिंह, कैसी बात कर रहे? थारा गला मैं दबा दूं? ओ भाई, मुझे माफ करना। अरे हट मेरे यार। फत्तू। सुनो, सुनो, लो चप्पल लो। आराम ते भाई, आराम ते। हट, हट। ए फत्तू, आराम मत करे, जब तक भाई साहब आवे, मेरी मालिश कर। अच्छा जी। तेल लगा ले, तेल। नीचे तक, नीचे तक। ओए, अरे, ओए। लो, कर दिया। अरे चखना का है, चखना। फत्तू। हाँ भाई। चखना का नमकीन समकीन कुछ बनवा दे। चखना मैं ल्याऊं? हाँ, पकौड़े वकौड़े बनवा ल्या कुछ। भाई, एक और शायरी सुनो। वाह, वाह। एक और शायरी। वाह, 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 वाह। जब से मैंने देखा है तुझको मुझको, शायरी आ गई। वाह, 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 वाह। वाह, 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 वाह। अरे, कहाँ मर गया था, घंटा भर हो ले जा रहा। ला, नमकीन ला। आहा, मजा आ गया भाई, मजा। ले भाई। हाँ। अरे रहने दे, तू बकवास ना करे। तू बीजना ठा के ल्या, हवा कर मेरी। मक्खियों ने खा दिया मुझे। एक लवली से हो जा। सुनता ही नहीं कोई। ए फत्तू, एक बोड़ी हवा करेगा, हमारी भी तो कर। तू मर पहले। सुनो, सुनो भाई साहब, रुको एक मिनट। फत्तू, ले तू भी नमकीन खा। ले, तू भी मौज ले। राम राम। आओ जी। पर्चा कहाँ है? ये रहा जी जमा का और ये रहा बंदी का। ठीक है जी? ठीक है, जा भाई। फत्तू। हाँ जी। ले, जल्दी लेके जा। ठीक है। फत्तू, अपना पैक लेता जा भाई। ना। अरे एक ले ले। खूब झूठा है गिलास। अरे इसके झूठे ऊंचे सब हजम है। अरे एक पैक ले जा। ना, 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 राणा पुलिस घणा तंग। अरे ले जा। ना, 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 मैं ल्यूं ही नहीं। ए फत्तू। भाई, अब तो मुर्गे की तमन्ना हो रही है। अच्छा। भाई, बनवाओ जो बनवाना है। हाँ। पूरी हो गई। हाँ, हाँ भाई, पड़ा होगा। कहाँ को आएगा रे वो? 100% यहाँ को आवेगा। पकड़ो इसे। कौन हो तुम? मैं फत्तू बल्लावाड़ी का। कहाँ जा रहे हो? मैं गांव में जा रहा हूँ। कहाँ? एक काम से, एक आदमी से मिलने जा रहा हूँ। किससे? मुनीम जी से। रोज देख रहे हैं तुझे हम यहाँ, सट्टे का पर्चा लगाण जा तू। अजी, मेरा क्या मतलब सट्टे का नंबर? सट्टे का नंबर लगाण जा तू, रोज देख रहे हैं तुझे हम यहाँ। सट्टे का पर्चा लगाता है। बल्लावाली में जानता है किसी को? धर्म सिंह को, भाई है मेरा। अच्छा, धर्म सिंह का भाई है। ला, सट्टे का पर्चा निकाल। वो के हो? कनपटी पे लगेगा तभी निकाल लेगा क्या? जी, वो तो इतना भला आदमी, उससे बढ़िया तो गांव में एक भी आदमी नहीं। पैसे वाला, इज्जत वाला, बहुत बढ़िया आदमी धर्म सिंह। तुम्हें गलतफहमी होगी, धर्म सिंह तो बहुत बढ़िया आदमी। तलाशी लो इसकी। दीवान जी, मेरे पे ना कुछ भी। बकवास ना करे। ना जी, है तो कुछ है नहीं। ध्यान रखना, कानून के हाथ से बचेगा नहीं, फंसेगा एक दिन कहीं ना कहीं। हाँ, बाबे राम राम। बाबे राम राम। राम राम। भाभी तो गुस्से में दिखे है, राम राम भी ना ले रही। ले ली थारी राम राम, इन बातों से कोई फायदा ना, जाओ अपने घर को। अरे भाभी, हम तो थारे धोरै आए थे कि भाभी के हाथ का मुर्गा बनवा के खावांगे, तुम हमें कह रहे जाओ। ना मूर्ति मुर्गा खाती अर ना बनावे, अपने घर ले जाओ, बना लो और खा लो। भाभी, प्यास तो घाट रही है, और कुछ ला दूं? यहाँ से जा रहे हो ना जा रहे हो? भाभी, ले मुर्गा बना अपने हाथ का, हम खावेंगे। दूर कर ले इसे, यूं बता रही हूँ बात, नहीं तो हाथ काट के तेरे हाथ में धर दूंगी। भलाई इसमें ही है, के वे घर पे है ना, तुम खड़े हो लो यहाँ से और जाओ। अरे आ जाएगा हमारा भाई, फत्तू भी आ जाएगा, भाई हमारा। फत्तू फत्तू मत करे, फतेह सिंह नाम है उनका। 20 बेर बता दी होगी तुझे, नाम मत बिगाड़। अरे भाभी तो घणी जोम है, निकल लो। चलो भाई, आओ। मैं नू कह रही हूँ, चले जाओ अपने घर को यहाँ से। अरे भाभी, मैं तो नू कहूँ था, मगर देख लेते, थोड़ा छौंका सा लग जाता हमारा भी। तू जा रहा है, दूं तेरे झंड में चक्कू, अभी फाड़ दूंगी तेरे मटके से इस पेट को। तुझे ऐसा मुर्गा खवाऊंगी ना जाने कैसा। टल जाओ यहाँ से हरामखोरो। कमबख्त मारे मूत को पी पी के पड़े हैं दूसरे के घर में से ने। वो खसम ही ऐसा, ऐसे ऐसे से दोस्ती करे नास गया। उसे कहीं ठिकाना ना बैठने को कुत्ते को, ना उसे कुछ काम ना कुछ हिल्ला देखे। उसी में तो कमी है ये कमबख्त जो घर में घुस रहे हैं आके ये। ऐसे ऐसे इनकी ना शिकल अच्छी ना बात अच्छी, ऐसे ऐसे इनसे दोस्ती करे। आज इसे ही आ जान दे, आज इसका ही सुधार बना दूंगी ढंग में। धर्म सिंह, अरे भाई धर्म सिंह। अरे भाई धर्म सिंह, धर्म सिंह। कहाँ चले गए सारे, कोई सा देख ही ना रहा। वीर सिंह, अरे है ना के कोई सा? भाई सट्टे का नंबर लगाया है मैं, आज धड़ा बहुत ठाडा बैठने वाला है। ना हुक्का। धर्म सिंह, आज तो कुछ और ही प्रोग्राम बना लिया, दिखे सारे जा रहे। चल सांझ को अम्मा, देखूं इतने में नाली कटवा लूं। सारी गाल माल ला के रखा। अरे ओ नवाबो, सुनो के तम ही कह रहा, खांचा थोड़ा कम कर लिया करो। आण जाण का राह ही ना छोड़ रखा, ये आदमी हर गैर टेम आवे। देख रहे के, धर्म सिंह के धोरे बैठण की टसन है या? देख तो तू भी रहा, मैं भी रहा, देखणा तो उसका है। उसकी तो आंख फूट रही। इस आदमी को नू नहीं पता जिसकी गैल यू लग रहा ना, वो कितना बड़ा भेड़िया है। और के टांग द्या किसी दिन इसे। धर्म सिंह ने बख्शा कोई, इसे समझाणा चाह। बस यू ही काम ना कर दिए, ना अगले दिन तेरी कूड़ी उठ लेगी। भाई हमें के कहना। अरे सोगी के? आ रही हूँ, you time है इसका आने का। कहाँ रहगी? खोल दे ना। चाण मंड रहा, आ रही हूँ। के बात, सोगी थी? कई आंख मारी, क्वाड़ बैठ ले। के बात, रोटी ना बनाई? के बात, रोटी ना बनाई? बोलती क्यों ना? ले, ये 100 रुपये धर। कहाँ थे तम सवेरे से? मैं भाई धर्म सिंह धोरे बैठा था। कद तक गुलामी करेगा धर्म सिंह की? ये 100-100 रुपया में अपना काम कर ले कुछ। जिसके धोरे तम बैठो हो ना, ऊ ना है बैठने लायक आदमी। किसी बात कर रही। धर्म सिंह मेरा सबतै प्यारा आदमी, भाई तै भी ज्यादा, और तू उसे कह वो बैठने बैठाने लायक नहीं। उसे तम भाई समझ रहे हो ना, वो सबसे बड़ा दुश्मन है थारा। तुझे पता, जहाँ मेरा पसीना पड़ेगा ना, वहाँ भाई धर्म सिंह खून गेर देगा। तू समझ ना रही उसे कितना बढ़िया आदमी है। मान जाओ तुम, मेरी बात मान लो, और नहीं तो पछताओगे। क्या हो गया? वो आया था यहाँ मूत को सटक के, और मेरे से कह रहा मुर्गा बना ले। हो ही नहीं सकता, मुझे उस पे पूरा यकीन है। मतलब उस पर यकीन है तमें? मैं झूठ बोल रही हूँ। और एक बात बता, वे बंदूक कहाँ से आई है? के करो उनका तुम? अरे मैं भाई धर्म सिंह नू कह रहा था कि इनकी नाड़ कटवा दे, नाड़ कटवानी उनकी। अरे वे नाड़ वाड़ कुछ ना कटेंगी, वे तेरी नाड़ काट देंगे किसी दिन, तेरा करवा देंगे लदान, मान जा। बहम है तुझे इस बात का, ऐसा हो ही नहीं सकता। भाई धर्म सिंह तो मेरा सबतै प्यारा ही आदमी है, वो तो 100 जगह काम आवे मेरे। हाँ, मैं तो पागल हूँ, मेरा दिमाग कहाँ काम करे। तू कैसी बात कर रही? तू रोटी घाल ल्या, मैं हाथ मुंह धो आऊं। चल, चल। कैसा आदमी है भगवान, यू तो मतलब आंखों देखी भी विश्वास ना कर रहा मेरे पे। इसने तो हद कर दी बिल्कुल ही। कहाँ जा रहे बाबूजी बन के? कहीं नहीं जा रहे, एक छोटा सा काम सा ही बालू, तू कर ले इतने अपना काम। यहीं रहो, हांडने से पेट न भरता किसी टाइम। अरे एक बात कान खोल के सुन लो मेरी, धर्म सिंह के वहीं मत चला जाइए, बता दिया बात मैंने। तू घणी बावली हो रही है, ऐसा आदमी कहाँ है वो जैसे तू मान रही? मतलब मैं गलत समझ रही हूँ उसे? अरे गलत है वो, तुम्हारे दिमाग में बात क्यों ना आ रही हो? अरे उसका धर्म सिंह का भाई का एक कागज सा है, वो ले आऊं। कागज को सुसरा को फाड़ के फेंक दे, खेत पे जाऊंगी, मेरी गैल चल। ये भाषण तो फेर दे लिए, जाऊं मैं कर आऊं अपना काम। तुझे तो मेरा भाषण दिखे, तुझे मार देंगे वे एक दिन, मरा पावेगा उनके हाथ तो, मान जा मेरी बात। भाई इस आदमी की समझ में नहीं आती कोई बात, मैं तो इसे कितना ही समझा लूं, मुझे तो ये पागल ही समझे। मर ले जा, पछताओगा एक दिन, तन्ने तो जन्म दुखी कर दिया। मेरी जान मूर्ति, तेरे हाथ का मुर्गा तो एक दिन मैं खा के ही रहूंगा। अरे ले गया क्या तू भी एक आधा पैक? अभी ना लूं, थम के लूंगा। अच्छा ये बता, फत्तू ना आया के? अरे फत्तू भी आ जाएगा, पर तू मुझे नू तो बता, ये मूर्ति कुकर आओगी? आ जाएगी, तू चिंता मत ना मान। भाई साहब राम राम। राम राम। राम राम। राम राम। हाँ, हाँ। तुम याद करो, मैं ना हूँ। पूरा हिसाब किताब हाँ। सही है। अरे वाह, वाह, मौज कर दी ने तो। ले, तेरा इनाम। अच्छा भाई। रख ले। और ले फत्तू, और ले तू, राजी रहो। ए फत्तू, अपनी बहू ने समझा दिए। हाँ। आए गए की चाय पानी की बूझ लिया करे। अरे आगे को आ फत्तू, आगे को आ। देख भाई, हाँ। तू है हमारा सबसे प्यारा हाँ, आदमी। ठीक है। और हम तेरे घर गए, तेरे को ना मैं बैठने को नहीं कहा। ये बात बहुत महसूस हुई हमें। अब मेरी बात सुन, तुझे हम अपना भाई मानने हैं और तेरे घर को अपना घर मानने हैं। तेरी लुगाई को अपनी लुगाई मतलब भाभी मानने हैं। तो भाभी को ये बात समझाइए, बताइए हम कौन है। उसे के पता भाई, तू क्यों मलाल करे, तू मजे को जो कुछ कहना, अपने आप समझा लूंगा, तम बुरा ना मानो। समझा दिए भाई फत्तू। हाँ, ठीक है। भाई धर्म सिंह, उसे के पता थारी म्हारी यारी कैसी है। उसे बता म्हारी यारी कैसी। अरे तेरे लिए तो जान दे दे हम। सुन भाई फत्तू। हाँ। आज अपनी राजी का पैग ले ले। और सुन, आज तुझे घर से बाहर कहीं जाना भी है। बिल्कुल जाऊं जी, तुम भेजो, मैं ना जाऊं। अरे हाँ, उन बंदूकों की नाल कट गई। भाई धर्म सिंह, दो बार जा लिया, वहां कोई न कोई बैठा पा जा। मैं उल्टा चल्या हूँ, पर तम चिंता ना मानो, मैं एक दो दिन में कटवा ल्यूंगा। ठीक है, कटवा दिए, कारतूस ले आइए, कारतूस ले आइए। ठीक है। पता तो होगा उस जगह का? हाँ, मुझे पता है, खूब याद है। कहाँ देख रहे हैं वो, ताहिरी तो देगा। बस तुम बेफिक्र हो मलियम में। सुन, तुझे ताहिर देगा और तू पैग लगा के निकल ले। अजी जिब जाणा ही है तो मैं चल्या जाऊं? तमे मैं बताया तो था, राह में पुलिस मुंह सूंघ ले, मैं ले लूंगा, पर आके ले लूंगा। ठीक है भाई। हाँ। यार फत्तू, हाथ में बड़ा दर्द सा हो रहा, एक बार हाथ दबा दे, फिर चले जाइए। कपड़ा चाहिए, सूट सिलवारों का कपड़ा, पैंट बुरशेट का कपड़ा। अरे कौन है यो गाल मरोड़ा कर रहा है इतना? सारे मूड का सत्यानाश कर दिया। देखे रे कौन है यो? भाई साहब, लत्ते बेचने वाला है। अरे ऐसा बुलाओ रे को, उसके लत्ता बिकवाऊं। अरे कपड़े वाले। आया बाबूजी, आया। तो भाई धर्म सिंह, मैं चलूं? अरे रुक जा, चला जिए तू। अरे सूट साट ले जिए मूर्ति के लिए तू। देख ले, कुछ पसंद आ जा तो। आजा भाई दाऊ। राम राम। राम राम। एक घंटा लगा दे, जल्दी आजा। लो बाबूजी। के सौदा ले रहा है? रेशमी है जी, बहुत बढ़िया बढ़िया। मोटी सूट, हाँ, पैंट बुरशेट का कपड़ा, होली का त्योहार आ रहा है। दिखा, मुझे दिखा। सही फंसा। लो जी, यो बहुत बढ़िया जी, यो देख लो, यो भी बहुत बढ़िया, यो तो मन राजी कर देगा। महंगा जी। अरे, ये तो मेरी मूर्ति के लिए सही रहेंगे, दोनों के दोनों ही रख लेता हूँ। यो तो तू सही कह रहा। एक काम कर, एक काम कर, एक एक जोड़ा हम सबके लिए काट दे। बाबूजी, इब लो तो बोनी बट्टा भी नहीं हुआ, और जिब बोनी बट्टा हो जाएगा, मंगवा लियो। अरे ओ जंगली। हाँ जी। रस्सी ले इसकी। अभी देखता हूँ जी। बाबूजी, इब लो तो बोनी भी नहीं हुई। अरे, हो जाएगी बोनी भी, चुपचाप रह। भाई साहब, ए, पैसे ले रहा बहुत सारे और हमें गोली दे रहा। अरे, पैसे तो भतेरे ले रहा तू, और झूठ बोल रहा म्हारे आगे। चलो और दिखा इसमें से, एक आधा और दिखा, सूट बढ़िया सा। लो बाबूजी। हाँ, ये रखो रखा था, इतना सोहना। बढ़िया है बाबूजी। ए, मेरे वाले का ठीक रहेगा। निकल चल। ए ताऊ, निकल, निकल। ए, निकल, निकल। बाबूजी, मैं गरीब आदमी हूँ, तेरा, निकल। बाबूजी। सामान ठा के चला जा यहाँ से, नहीं तो तमंचा देख्या, हलक में देके भैड़ भैड़ कर दूंगा। चल, चल निकल, चल निकल यहाँ से, चल, चल निकल, चल, चल निकल, चल, चल बाहर निकल, बाहर निकल, बाहर चल, बाहर चल, चल, चल बाहर, बाहर चल। पीछे तो तुमने ले लिए। हो गया इसका काम। अच्छा भाई साहब, मैं भी जाऊं? अच्छा ठीक है, तू भी निकल जा और काम करके आ जाइए, टाइम से आ जाइए। ठीक है, मैं तावड़ा ही आऊंगा। सही करा ना भाई? ठीक हो गया, बहुत बढ़िया। ठीक करा। अच्छा। अब ये दूंगा मैं मूर्ति को, ये। हाँ, हाँ। देख, देख, खूबी देख। बिल्कुल, फॉयल भी लगे। क्या बात है। बेहतरीन है। ऐसे खिल जाए, मस्त है। राजी हो गए। वाह, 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 वाह। अरे, अरे, सुनिए भाई लत्ते वाले, एक मिनट सुन। ओ भाई। ओ भाई देख, मेरी एक बात सुन। बाबूजी, मैं दुखी ना होवे, जो हुआ तेरी गैल हुआ बहुत गलत, पर भाई धर्म सिंह ऐसा है नी। आज दारू पी के पता नी के चढ़ रही दिमाग में, पर तू दुखी ना हो, मैं तुझे कुछ पैसे दे रहा, ये ले जा, काम आवेंगे। तू भी मजदूरी को लिकड़ रहा था, बालकों की, ना, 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 नहीं, चल, बहुत बढ़िया, चल, ठीक है। नंबरदारनी, राम राम। राम राम जी, राम राम। आज कैसे घूम रहे हो यहाँ? और इस गांव में फेरी करण जाऊं और न्यू कहूं था, लंबरदारनी, हुआ उन पैसों का कुछ बंदोबस्त? मुझे लत्ता लेना था। हाँ, पैसे तो धरे, घरों धरे, अब तो मैं न्यार लेण आ गई। मैं न्यार ल्याऊं, इतने तम अपनी फेरी सी मार लो, आती बेर लेते जाइयो। बहुत बढ़िया लंबरदारनी, मुझे यही उम्मीद थी। और न्यू सोच कर दिया था, पैसे तो उदन कम्मा उदन ही मिल जाएंगे। पैसे तो सोने की खुंटी पे है यहाँ। ठीक है, मैं फेरी मार आऊं और लत्ता जमा करता। ठीक है। अच्छा जी, लंबरदारनी, राम राम। राम राम। भाभी राम राम। के करण आया तू यहाँ? अरे भाभी, छो से में क्यों आ रही है? मैं छो में क्यों आऊंगी? भाभी, छो में ना आवे, कुछ बात बताणा आया हूँ तने। अरे के बात बता रहा तू मुझे? मैं सब जाणू हूँ। अरे छो से में मत आवे, थारे ही फायदे की बात है। ना मुझे ना सुननी तेरे फायदे की बात। तेरा खेत नहीं है, तेरी ट्यूबवेल नहीं है, तू के अपनी ऐसी तैसी मराणा आया यहाँ? के लेणा आया? तू अपने घर को जा ऐसा। आया बात बताणे मुझे। अरे मगा सुन ले भाभी, तेरे ही फायदे की बात है। सुना जल्दी, क्या सुनाना चाह रहा? तेरी सुनूंगी, सुना। अरे भाभी, म्हारा भाई ना है फत्ते। फत्तू फत्तू मत करे, फतेह सिंह नाम है उनका। अरे चल फतेह सिंह कह दूंगा। मैं न्यू कहूँ था, इतने दिन हो लिए, कोई हमें चाचा कहने वाला नहीं आया। इस चीज का भाभी बड़ा मलाल है मुझे। तू के धार ले इस बात में, हुआ या ना हुआ? मन्ने के किसी सुसरी के उधार ले रखे हैं जो वे देने मुझे, जब होंगे हो जाएंगे। मगर मैं न्यू कहूँ था, म्हारे भी कोई भतीजा भतीजी हो जाता तो हम भी उससे लाड लड़ा लिया करते। अरे तू अपनों के लाड लड़ा ले, मुझे जरूरत ना है तेरे से लाड लड़वाने की। और फालतू बोल मत ना, यूं बता रही हूँ। मैं तुझे सब समझ रही हूँ, तू कहाँ बोल रहा। फावड़े की एक ही मूंद बहुत है तुझे, तेरे सिर के फाड़ के टुकड़े कर दूंगी यहीं। मूर्ति को तू वैसी मत समझे, बता रही हूँ। तेरे दिन सुधरे हैं तो लिकड़ ले यहाँ से, बता रही हूँ, नहीं कर दूंगी तेरे सिर के चार फाड़ तोड़ के। चले जा यहाँ से। ए, जब तू सारी बात समझ ही रही है तो मान क्यों नहीं जाती? नहीं तो तू घणा नुकसान ठाएगी। जा रहा ना जा रहा, फाड़ दूं बीच में से। जा रहा ना जा रहा? वैसी कैसी समझ रहा मूर्ति को? फत्तू भाई, ये थामो अपना असला। ठीक है ताहिर भाई, बढ़िया हो गया। अरे यू ले तू अपना पेमेंट। ताहिर भाई, पिछले हिसाब किताब फत्तू भाई, अपने लिए भी कुछ असला वसला मंगवा लिया करो। कैसी बात कर रहे ताहिर भाई, इतने तम हो, भाई धर्म सिंह है, मुझे काहे का डर है? इतने थारा हाथ है मेरे सिर पे, मुझे कोई दिक्कत नहीं। वो बात तो सही है, रात बरात को पता नहीं किस टाइम तुझे चाहना पड़ जा। और बोलो तो मंगवा दूं अभी तुम्हारे लिए भी। ना, कोई बात ना, मेरा तो चल रहा काम। चलो ठीक है, धर्म सिंह भाई की सारी ठाट, मुझे के दिक्कत। अरे वो तो कोई दिक्कत ना। अरे दो चार कट्टे हमारे भी निकलवा दे, दो चार पांच तुम्हारे भी बन जाएंगे। मैं धर्म सिंह ते न्यारा काम ही नहीं करता। वो बात तो सही है, पर पता नहीं टाइम का कहाँ जरूरत पड़ जाए। जरूरत पड़ जाए, ले लो एक आधा। ताहिर भाई, जब तू इतना कह रहा, चल दे दे दो चार कारतूस, पर पैसे अभी नहीं है। कोई बात नहीं फत्तू भाई, ये रखो आप कारतूस। पैसों की इतनी बड़ी बात ना, पैसे आ जाएंगे, पैसे आपसे बढ़िया हैं क्या? किसी बात की टेंशन ना है। ठीक है। ठीक है ताहिर भाई। अच्छा जी। चलूं मैं? अच्छा फत्तू भाई। हाँ। चलो भाई। मिलेगा कोई कट्टे वट्टे वाला तो कटवा मांगा। ठीक है भाई। के बात, न्यू क्यूकर बैठी, बिल्कुल मूर्ति सी बन रही? मेरी तो दे छोड़। और नू बता, कहाँ था तू तड़के से? मैं भाई धर्म सिंह के काम से तो जा रहा था। और इस पोटली में के ले रे? अरे कुछ ना कुछ सामान मंगाया था उसने, वो लिया। तेरा भाई साहब आज मेरे हाथों से कटने से बचा। क्यों? मेरे पीछे खेत तक पहुंच गया वो। अरे वो अपने किसी काम तै गया होगा, तू भी पता ना के। और उसे समझा लिए, यू बता रही हूँ बात। अर नी उसके काट के बोटे कर देती आज, दबा देती उसे वहीं नाके में। हुआ भी कुछ, बता तो। बताऊं? के बात है? है हिम्मत तुम्हारे में सुनने की? मुझे कुछ नहीं सुनना, इतने भले आदमी को भी गलत बता रही। लाओ तो मुझे दिखाओ के है इसमें। अच्छा, कारतूस ढोए जा रहे हैं। हाँ, ढोए जा रहे, तू बता के क्या है? मान जाओ, मुझे ऐसा लग रहा है तेरी न्यू ढोए जा रहे हैं। बकवास ना करे, उठ के जा, चाय बना ल्या। एक बात बताऊं तमें, ठंडे दिमाग से सोचियो और उस बात को समझियो मैं क्या कहने जा रही हूँ। के तो तुम इन गोलिन का करोगे और के तुम बंदूक का करोगे। वो आदमी ठीक नहीं है, मान जाओ मेरी बात, उसके धोरे उठना बैठना बंद कर दो, और नहीं तो इस घर का नाश हो जाएगा एक दिन। किसी बात कर रही, नाश नहीं हो जा। आज उसने मुझे खेत पे छेड़ने की कोशिश करी और पता क्या कह रहा था? नू कह रहा था, फत्तन की बस की ना बालक, उसका कहीं इलाज करवा ले। थारे दिमाग में ना एक भी बात, मैंने तुम्हें कितनी बेर बता दी। अब बताओ क्यों बैठ के मुंह लटका के? है थारे धोरे इस बात का कुछ जवाब? काहे को बैठे रहो हर बखत इन्हें लेके? धर्म सिंह के माथे में मारिए इन्हें ले जाके। अरे मार देंगे, के बात है? आजा तू बैठ, एक बात बताऊंगा। के बताओगे बात तो मुझे? बैठेगी जिब तो बताऊंगा, नू कहाँ ते बता दूं? देख, आज मैं तुझे बंदूक चलानी सिखाऊं। मैं ना सीख रही बंदूक बंदूक चलानी। बस तम धर्म सिंह के धोरै आणा जाणा खत्म कर दो, वहां मत जाया करो। जिब तै कह दिया तो मैं बिल्कुल छोड़ दिया, पर इसे सीख तो ले। देख, देख, ये चिड़िया सी हटा। यू कारतूस, इसे इसमें यहाँ लगाओ, इसे सेट करो, ठीक है ना? और फिर इसे बंद। जो माणस में दम हो ना, तो इसे नू बंद कर दे। लाओ। नहीं, तेल पड़ेगा इसमें थोड़ा सा। हाँ, छोड़। जाम सी हो रही है। तेरे बतावे? देख, यू है इसका घोड़ा। यू घोड़ा, आदमी मेरा गधा। ए, तू कुछ ही कह जा, ये बात ना होती। देख, जैसे दबा दे ना, बस माणस के लगते ही माणस नू उठ जा। अब फिलहाल में तम उठ लो, हाथ मुँह धो आओ, जाओ। अच्छा, चल ठीक है। अच्छा, मुझे जाना कहीं बाहर। और कहाँ जा रहे हो? त्योहार का दिन है, घर रहो। चल ठीक है, जिब तू कह रही घरू रह लूंगा। एक काम कर, यू सारा असला सा धर दिए तू। जचगी तू। बीरसेन, फत्तू नहीं दिख रहा बा कई दिन तक, कहाँ है वो? कहाँ जा करे वो, धर्मा धोरै पड़्या होगा, धर्मा धोरै। हाँ। भाई साहब, अगर बुरा ना मानना तो एक बात कहूँ? चल कह दे आज तू भी। भाई साहब, जंगली में और थारे में कोई फर्क ना है। कुकर भाई? यो इस भैंस को नहीं छोड़ता और तम उस मूर्ति को नहीं छोड़ते। अरे मेरे हिसाब रह गए, ये देखे भाई साहब, मैंने तो पहले ही कहा था। लक में दे के भैड़ भैड़ कर भाई साहब, मैंने पहले कहा था, बुरा ना मानियो। चल, छोड़ दिया तुझे। राम राम। आ जा भाई फत्तू, कारतूस ले आया? हाँ। ल्या फिर काढ़। के भोंदळ सी रहा? ना, ना, ठीक हूँ। गेरी आ गेरा मैं? ना, ना, ले रहा। तू एक काम कर, बैठ जा, मैं इन्हें गिण लूं। कहाँ बैठ? यहाँ बैठ। बैठ जा। ले दे दे इन्हें, दे दे। संभाल के धरिए, कदी एक आधा गिर जा। भाई साहब, और काम बताओ कुछ। अरे फत्तू, काम तो बता देंगे, पर पहले अपनी बहू को जाके समझा। अरे उसे आदमी की पिछाण ना है। के बात होगी? के बात हुई? कल तड़के मेरी गैल हो रही थी, मेरे सिर में फावड़ा मारने की बात कर रही थी, जानती नहीं वा मुझे। भाई साहब, उसे तम भी नहीं जानते, वा इतनी कैडी है, अपनी पे आ जा तो वा किसी की नहीं सुनती। भाई साहब, अपने वाली पे आ जा तो फिर क्या होगा? मैं भाई साहब को थारे ते बत्ती जानू, 25-30 साल ते बैठू मैं भाई साहब धोरै। ना फत्तू ना, भाई साहब को तू अच्छी तरह से नहीं जानता। भाई साहब तेरे से कितना लगाव करे हैं, और तेरी बहू, वो की मरने मारने की बात करे। अगर भाई साहब कभी घर चले जाया करे तो चाय पानी की पूछ लिया करे। अरे भाई जंगली, मैं नू कह रहा हूँ, मैं तो रोज यहाँ आऊँ ही हूँ, तम क्यों वहां जाया करो? उसमें थारी भी बेइज्जती और मेरी भी बेइज्जती। बेइज्जती? हैं? बेइज्जती की बात कर रहा तू? तू करे क्या यहाँ बैठ के? भाई साहब के पैग बनावे और भाई साहब के सट्टे के नंबर लगवावे। तेरे जैसे नौकर भाई साहब के यहाँ 100-100 रुपए में बहुत आवे। होश में जतन। ओए, अरे फत्ते, रुक, छोड़ रे। ओए, छोड़ रे। ओ जतन, इसे जुबान को कंट्रोल में रखा कर। तुझे पता नहीं फत्तू हमारा कितना खास आदमी है, इतना बढ़िया आदमी है, तू उसकी गैल लग रहा है उलझन। और तू भी फत्तू यार, हंसी मजाक कर रहे, तू हंसी मजाक को भी इतना सीरियस ले जा। टेंशन ना ले, जा, लड़के नंबर लगा आ। ठीक है, चला जाऊंगा। और इसे समझा लिए। समझा दूंगा मैं, तू डर ना, समझा दूं। तू इसे थाम के रखा कर जबान को थोड़ा सा। भाई साहब, पर निकल आए इसके तो। भाई साहब, पर काटना भी जाने। भाई साहब हवा में उड़ रहा आजकल वो, कहो तो उड़ा दूं। अरे निमट तो वो उसी दिन जाता अगर थारा दांव सही बैठ जाता। अरे वो खुब्बी कहाँ मरे? वो अलग जाल बिछा रहा। और तम के यहाँ से धार ले रहे हो? तम भी जाके मदद करो उसकी वहाँ। भाई साहब, मैं भी चलूं? चल। ना ना, तू रहने दे, तू अपनी भैंस नवा ले। ठीक है, ठीक है भाई साहब। बैठ जल्दी बे, बैठ, झूलना, बैठ जल्दी। चलो, चलो, जल्दी चलो। फत्तू, रुकिए भाई। सुन गया। हाँ, ठीक है। हाँ, बढ़िया। मैं यूं कह रहा था भाई, कोई सट्टे बट्टे का नंबर म्हारा भी लगवा दे। नंबर लगा, फंस जाएगा नंबर। चल, चल, जल्दी आ, काले ने पकड़ लिया, चल लिया। तो नंबर लगवाओ, हाँ, नंबर लगा दूंगा भाई। हाँ, ठीक है। मार तड़के। अरे, साले, मार। जानता नहीं हमें। बट्टे में झुकवा देंगे। भूल गया? करना है। साले का गिरवान पकड़ा। औकात म्हारी जुत्ती बरगा नहीं है तेरी। और बोल ले इतना। अरे, म्हारे से पंगा ले। इब देखेंगे हम मूर्ति को। हरामखोर, हमारे टुकड़ों पे पल्ला, सिर में मार, दिहाड़ी करे हमारी, और गिरवान पकड़ रहा मेरा। तुझे बताने ये। रे कल ये पीछे हुआ। फड़फड़ा ले तुझे जितना फड़फड़ाना। ठीक है, आज ना बचा तू। मूर्ति से तो मुर्गा अब हम खावेंगे, समझ गया? तेरी बहू बहुत बोल रही है, बहुत घमंड है तुझे उस पे। सारा घमंड निकाल देगा जतन यो, समझ गया? म्हारे जुत्ते बरगी तेरी औकात नहीं, यो देख, ठीक है? न्यू कह रहा, आंखें दिखा रहा मुझे, गिरवान पकड़ रहा मेरा। ये मुच्छें न्यू ही ना बना रखी, समझ गया? मूर्ति के नखरे अब हम ढीले करेंगे। बहुत ऐंठ में टैंट रह रहा वो। धर्म सिंह को घास ना गेरती, धर्म सिंह का चारा ना बना दिया मूर्ति को, तो नाम जतन नहीं मेरा, समझ गया? अबे कमीने, देख क्या रहा, मार इसे। हरामखोर, कुत्ते, दो कौड़ी के नौकर, नामर्द, साले, कुत्ते, औकात हमारे साथ बैठने की नहीं। हमने हल्का सा क्या तुझे लाड़ दे दिया, हमारे सिर पे बैठने लग गया। चल शूटर, अबे कमीने कितना मारेगा? अब मर गया दिखे यो। हट जा, लगे मर गया दिखे, छोड़िए देखूं। अब पता लगा जतन से पंगा लेने का। अरे ओ काले, इसे ना घोंस देना इसमें बट्टे में, इसकी हड्डी भी ना मिल जा, समझ गया? चल, रुकिए। 50,000 रुपए। चल, चल, मरिया उरे को।